नमस्कार। सम्राट चौधरी अब बिहार के मुख्यमंत्री हो गेलथिन। आज लोक भवन यानी राजभवन में शपथ लेलथिन और उनका साथ जदयू के दो विधायक विजय कुमार चौधरी और विजेंद्र प्रसाद यादव भी डिप्टी सीएम यानी उप मुख्यमंत्री के तौर पर शपथ लेलथिन। अब एकरा बाद जे नीतीश कुमार के युग के अंत तो हो ही गए। नीतीश कुमार विधानसभा चुनाव में उनकर चेहरा पर चुनाव लड़ल गेल है और कहल गेल कि 25 से 30 फिर से नीतीश। तो अब सम्राट चौधरी को कंधा पर बिहार के विकास के भार नीतीश कुमार खुद सौंपलथिन है। कल जब एनडीए के बैठक में नीतीश कुमार हलथिन तो ताली बजा के स्वागत भी कैलथिन, माला भी सम्राट चौधरी के पहनैलथिन और सबसे कहबो कैलथिन कि ताली बजाओ, तो सब ताली भी बजेलथिन। अब सत्ता समीकरण में भाजपा के पहली बार सत्ता मिले है, ओकर भाजपा के कोई पहली बार मुख्यमंत्री होलथिन है सम्राट चौधरी के तौर पर, और नीतीश कुमार के ओकरा में बड़ा सहयोग योगदान रहले है। 2005 से जो है वो भाजपा के साथ नीतीश कुमार की राजनीति में सत्ता की राजनीति शुरू होलै और बीच में 9 महीना अगर निकाल दे हो जे जीतन राम मांझी के मुख्यमंत्री बनैलथिन हल, तो ओकर बाद जो है लगातार नीतीश कुमार मुख्यमंत्री रहलथिन। अभी तुलना हो सके कि नीतीश कुमार जिस समय मुख्यमंत्री बनलथिन है लोकल पहले के शासनकाल और नीतीश कुमार के शासनकाल। दरअसल नीतीश कुमार सत्ता में भाजपा के साथ अइलथिन हल तब अबे कैलथिन हल तब जब लगातार वो 94-95 से लालू प्रसाद यादव के जंगल राज के बार बार अपन एजेंडा बनैलथिन हल, समता पार्टी बनैलथिन हल। ओकर बाद जो है विधानसभा चुनाव 2000 में होले, ओकरा में कुछ दिन के लिए मुख्यमंत्री बनलथिन, विश्वास प्राप्त न कैलथिन तब इस्तीफा देवे पड़ले हल। ओकर बाद जो भाजपा के साथ साँठगाँठ से भाजपा के साथ गठबंधन करके साँठगाँठ करके सत्ता में अइलथिन लगातार जो है, तो परिदृश्य बदल ली जैसे कहल जा रहा है कि नीतीश कुमार सुशासन बाबू होलथिन, परिदृश्य बदल ली। मैंने बिहार में जो एगो जंगल राज के जे ओरा पर एगो इस तरह से लगा देवल गेल, चस्पा कर देवल गेल हल, तो उ चस्पा से बिहार के निकललथिन और वही ओकरे तो दावे कर रहथिन नीतीश कुमार की हम निकाल लिए बिहार के जंगल राज से, पहले कुछ होवा है, पहले कुछ न हुआ ली तो वही हम बिहार में इतना काम के लिए रोड रास्ता सबके लिए स्कूल कॉलेज जितना सब होले। लेकिन बहुत कुछ सवाल नीतीश कुमार के बारे में भी रह जीती कि नीतीश कुमार राज्यसभा जाए लगे काहे जो है वो मुख्यमंत्री पद छोड़ दिलथिन, और बाद जो है वो चल गलथिन। ठीक है कि हेल्थ के कुछ समस्या, स्वास्थ्य के कुछ समस्या हो सका है, तो ओकरा आधार पर का उनका विकास से मन भर गए या विकास के काम कुछ बाकी न रह गए। ये तो माने के चीज़ है ना कि बिहार में पलायन सबसे बड़ी समस्या है। बिहार में कल कारखाना कितना अइले है अभी तक भी। नीतीश कुमार 20 साल में कितना कारखाना लगेलथिन, और अब ये जो हले हर जिला में वो AI हब बनावे के हले आर्टिफिशियल इंटेलिजेंस के जो PM मोदी भी घोषणा कैलथिन, नीतीश कुमार भी। तब सम्राट चौधरी डबल इंजन की सरकार एक तरह से हो गई, पहले भी डबल इंजन के सरकार है, लेकिन अब तो बीजेपी के अपना मुख्यमंत्री सम्राट चौधरी हो गलथिन। तो देखे पड़ते कि कितना काम के रफ्तार पकड़ा है नीतीश कुमार से ज़्यादा कि कम, कि सम्राट चौधरी सब काम जो है दिल्ली के कहे पर कह रहथिन कि अपने कुछ करथिन। नीतीश कुमार तो मूल रूप से जितना भी काम कैलथिन जदयू में और सरकार में रहते हुए भाजपा के साथ चाहे रहथिन चाहे तेजस्वी यादव के साथ रहथिन, ओकरा में उनकर अपन खूब चलले, अपने मन से कैलथिन। बिहार के विकास में जैसे पटने के राजधानी के पुल पुलिया रास्ता के बड़ी दिक्कत है, म्यूजियम बनैलथिन, पटना संग्रहालय बनैलथिन, तो कई ऐसी चीज़ बनैलथिन। नीट कैलथिन, इंजीनियरिंग कॉलेज के नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी में परिवर्तन कर दिलथिन, एम्स हो गए, फिर IIT हो गए है वहाँ पर बिहटा के पास। तो काफ़ी ऐसा चीज़ है जो पहले न हले, ये नीतीश कुमार के समय काल में होले। ओकर बाद जो है काफ़ी कुछ जो एयरपोर्ट के भी होले है, तो विकास के एगो स्ट्रक्चर तैयार होले। लेकिन ये सब के देख के भी कोई
कारखाना न होलो, कोई उद्योग न होलो जेकरा में हजारों लाखों आदमी काम कर सके है। नौकरी करेला आज भी आदमी बाहरे जा हथिन, माने बाहरे जा हथिन, दिल्ली, मुंबई, हैदराबाद या फिर मद्रास, चेन्नई, गुजरात, ई सब राज्य में जा हथिन। तो ओकरा पर तो उस तरह से कोई काम न होलो। तो नीतीश कुमार ठीक है कि नीतीश कुमार के शासनकाल अब सबसे अधिक मुख्यमंत्री रहलथिन, लगभग 20 साल रह गलथिन। श्री कृष्ण बाबू के बाद, बिहार के पहले मुख्यमंत्री के बाद सबसे अधिक रह गलथिन। अब सम्राट चौधरी के नीतीश कुमार के ही पसंद हलथिन और पीएम मोदी और अमित शाह के भी पसंद हलथिन सम्राट चौधरी। अब देखे पड़तो कि महीना 2 महीना 4 महीना में सम्राट चौधरी कैसन काम करा हथुन। नमस्कार।